अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम न्यूज़ टॉक में अव्हांखे भलीकार चऊं था। नाज़रीन, गुज़िरियल ॾेढ ॿिनि महीननि खां सॼी दुनिया जेका आहे कोरोना वायरस जे ख़ौफ़ में वरतल आहे ऐं हिन वक़्त ताईं जेको हीउ वायरस आहे दुनिया जे केतिरनि ई मुल्कनि ताईं 80 जे लॻभॻि उनखां वधीक मुल्कनि ताईं पहुची चुको आहे ऐं इहो इम्कानु ॾेखारे पियो वञे त आलमी वबा इनखे करार ॾिनो वेंदो ऐं डिक्लेयर कयो वेंदो WHO तरफ़ां। पर हिन वक़्त जेका सूरत हाल आहे इंतिहाई भयानक आहे। दुनिया में निस्बतन असीं पाकिस्तान में ॾिसूं त कुझु बहितर आहे सूरत हाल। हिते जेके कराची में केस ज़ाहिर थियो हिकिड़ो शुरूआति में, उहो माण्हू सिहतयाब थी वियो, पर गुज़िरियल राति खां जेके ख़बरूं अचनि पियूं ऐं कुझु जेके वधीक केस ॿुधाए पियो वञे उहे बि ज़ाहिर थिया आहिनि 9 जे लॻभॻि ऐं टोटल हिन वक़्तु 13 केस ॿुधाए पिया वञनि कराची में आहिनि ऐं 3 केस जेके आहिनि उहे ॿाहिरि आहिनि। त उनखां पोइ ज़ाहिर आहे सभिनी में हिकिड़ो ख़ौफ़ आहे। पर असीं जीअं त प्रोग्राम खां पहिरियां ॻाल्हि कयूं पिया त जॾहिं बि क़ौमुनि ते अहिड़ा ॾुखिया ॾींहं ईंदा आहिनि त ज़ाहिर आहे ख़ौफ़ पंहिंजी जॻह ते, पर गॾिजी करे सभिनी खे उन मुसीबत जो, उन आलमी लेवल ते जेका हीअ वबा आहे उनजो असांखे मुक़ाबिलो करिणो पवंदो ऐं बार बार असीं चऊं पिया त उन में पोइ जेका वक़्त जी हुकूमत आहे वफ़ाक़ी या सूबाई, उनखे पंहिंजी ज़िम्मेवारी जो मुज़ाहिरो करिणो पवंदो। ईअं ई जेके आम माण्हू आहिनि असांजा पब्लिक जंहिंमें असीं बि शामिलु थियूं था उन्हनि खे पंहिंजी ज़िम्मेवारी जो मुज़ाहिरो करिणो पवंदो। जेके बि एहतियाती उपाउ ॿुधाया पिया आहिनि ज़ाहिर आहे असांखे उन्हनि ते अमल करिणो पवंदो, छाकाणि त वधीक असीं कुझु करे कोन था सघूं जेसि ताईं हिन जी का मेडिसन न पई तयारु थिए। ऐं गॾोगॾु टियों फैक्टर जेको वॾो आहे उहो आहे मीडिया जो जेको इंतिहाई अहम फैक्टर आहे। त बार बार असीं चऊं था त उन्हनि खे बि के अहिड़ियूं ख़बरूं न हलाइणु खपनि जंहिंसां हाइप क्रिएट थिए, माण्हुनि में ख़ौफ़ वधे। जीअं त सुबुह खां वठी हिकिड़ियूं ख़बरूं हलणु शुरू थियूं त अवामी इज्तिमा ते सिंध हुकूमत बैन करणु वञे पई, में बि जेके PSL जा मैचिस कराची में 4 थियणु वञनि पिया उहे हिते न थी सघंदा। पर पोइ मुर्तज़ा वहाब साहब जेके आहिनि सूबाई हुकूमत जा तर्जुमान बि आहिनि रहिया आहिनि, हींअर बि उन्हनि अहम ज़िम्मेवारी आहे। उन्हनि अची इहो चयो त आवाम जेको आहे कूड़नि ख़बरुनि ते ध्यानु न ॾिए ऐं सूबाई लेवल ते अञा ताईं अहिड़ो को फ़ैसिलो नाहे थियो त को तालीमी इदारा जेके आहिनि उहे 16 तारीख़ खां पोइ बि बंदि रहंदा या छा। पर जेकॾहिं का अहिड़ी सूरत हाल रही त सूबाई हुकूमत पाण उन्हनि जे अनाउंसमेंट कंदी। बहरहाल मीडिया अहिड़ियुनि ख़बरुनि खां परहेज़ करे, सो असां सभिनी खे अहिड़ियुनि ख़बरुनि खां परहेज़ करणु खपे जंहिंसां जेको आहे ख़ौफ़ वारी सूरत हाल पैदा थिए। बाक़ी असां सभिनी खे ज़िम्मेवारी जो मुज़ाहिरो करिणो पवंदो। हीअ आलमी लेवल जी वबा आहे त उन ते असीं कीअं ज़ाब्तो आणे सघूं था। असांजी कोशिशि रहंदी त अॼु असीं पॉइंट स्कोरिंग ते न ॻाल्हायूं, पर पंहिंजनि माण्हुनि खे हिकिड़ी होप जेका आहे उहा उन्हनि में पैदा कयूं। इहो ई असीं सभु कुझु करे सघूं था। त सरफराज़ राजड़ साहब अॼु असांखे जॉइन कयो आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी जा इंतिहाई सीनियर अॻवान आहिनि, कंहिं बि तारुफ़ जा मुहताज न आहिनि, मुख़्तलिफ़ उहिदनि ते बि साईं रहिया आहिनि। अॼु असां उन्हनि खे ज़हमत ॾिनी आहे। बिलाल गफ़ार साहब PTI जा सीनियर अॻवान आहिनि ऐं सिंध असेंबली जा मेंबर आहिनि। बिलाल गफ़ार साहब बहुत शुक्रिया, आपने हमें टाइम दिया। सरफराज़ राजड़ साहब अव्हांजी बि तमामु घणी महिरबानी। जीअं असां इंट्रो में चयोसीं ज़ाहिर आहे हिकिड़ी आलमी वबा आहे कोरोना वायरस जेको बि पकड़ियो आहे, पर असीं ॾिसूं था किथे किथे असांखां मिस्टेक बि थियनि पियूं, किथे कुझु ख़बरूं अहिड़ियूं हली वियूं सुबुह खां वठी जो माण्हुनि में रांदई ख़ौफ़ थी वियो। पोइ अची सूबाई जेके वज़ीर आहिनि उन्हनि तरदीदूं बि कयूं। त ज़ाहिर आहे सॼी दुनिया उन में वरतल आहे, आलमी मईशत तबाह पई थिए। त इन सूरत हाल में एज़ ए फ़र्द, एज़ ए नेशन असीं इनखे कीअं मुंहुं ॾेई सघूं था, असांखे छा करणु खपे? पहिरीं ॻाल्हि आहे हीअ त वबा त आहे ऐं पाकिस्तान में बि केसिस अची विया, असां वटि थिया, ज़ाहिर थिया। सिंध में उमूमन 13 ते असीं अची पहुता आहियूं। पर इन ॻाल्हि खे एतिरो वधाइणु, इनखे अफ़वाह जे अंदाज़ में ऐं जेकॾहिं मीडिया ते हले, माण्हुनि में हले ऐं इहे अख़बारूं लिखणु शुरू कनि, पोइ त माण्हुनि में हिकिड़ी दहशत जी फ़िज़ा पैदा थींदी। ऐं हिनखे असां सवले नमूने सां जेकॾहिं इनखे असीं कवर करण जी कोशिशि करियूं त करे सघूं था। ऐं सम्झां थो त एॾी ख़तरनाक न का सिचुएशन आहे, न का अहिड़ी पोज़ीशन आहे ऐं न का सिंध गवर्नमेंट इन ते सोचे रही आहे त को स्कूल बंदि करे 16 खां पोइ बि या इन क़िस्म जी या PSL जेको असां ॾे थियणु वञे पियो, इन जी का बि ताईं तव्हां बि ज़िक्र करे वियो, इन क़िस्म जी का बि सिंध गवर्नमेंट न का मीटिंग कई आहे, न का सिंध गवर्नमेंट वटि इन क़िस्म जी का अॻियां का तजवीज़ बि गौर हेठि कोन्हे। पर जे असीं ॾिसूं पिया त सूरत हाल केॾांहुं पई वञे ऐं आउं सम्झां थो असांजी सिंध जा माण्हू इत्मीनान रखनि त सिंध गवर्नमेंट हिन सिलसिले में तमामु सख़्तु क़दम खयां आहिनि, तमामु सख़्तु उपाउ वरिता आहिनि। ऐं असां कोशिशि कई त जेके बि जेसि ताईं इहे 3-4 माण्हू असां वटि हुआ उन्हनि खे असां कवर कयो। असांजो हिकिड़ो मरीज़ सिहतयाब थी वियो, पर हीअ जेके कल्ह खां वठी ॿाहिरियां माण्हू जेके आया त उन्हनि जे करे ई थोरी फ़िज़ा पैदा थी ऐं अख़बार जेको राति टेलीविज़न ते आयो ऐं मुख़्तलिफ़ TV चैनल्स जेके ॾेखारिया त असांजा 13 केस थी विया आहिनि, त शायदि इहा जेको 13 जो अंगु आयो त इन में माण्हुनि में ख़ौफ़ ऐं हिरास पैदा थियो।
त आउं सम्झां थो त असीं इन खे कवर करे सघूं था, पर ॿाहिरियनि माण्हुनि खे त असीं रोके नथा सघूं अचण खां। पर असांजा एतिरा सख़्तु उपाउ आहिनि, एतिरी असांजी एयरपोर्ट्स ते सिक्योरिटी सख़्तु आहे, असां हर तरह सां असांजा आइसोलेशन वार्ड तयारु आहिनि, असां हर तरह सां सिंध गवर्नमेंट पंहिंजो बंदोबस्तु कयो आहे। सिंध गवर्नमेंट सुतल न आहे। असांजो चीफ मिनिस्टर रोज़ानो इन जी ब्रीफिंग वठे थो, इहा बि तव्हांखे ख़बर आहे त रोज़ाना इन सिलसिले में मीटिंग थियनि थियूं। असांजी सूबाई वज़ीर सिहत आहे, उहा बि सुजाॻ आहे। ऐं सम्झां थो त सिंध गवर्नमेंट हिन में का बि पोइ हिते का कसर कोन छॾींदी पोइ ऐं इत्मीनान रखणु खपे असांजे सिंध जे माण्हुनि खे। ऐं उन्हनि खे इहो इत्मीनान ॾियणु थो चाहियां त सिंध गवर्नमेंट उन्हनि जी हर तरह सां हिफ़ाज़त कंदी। असीं असांजा भाउरनि सभु जेके हिते रहंदड़ आहिनि सिंध में, ऐं असां सिंध गवर्नमेंट उन्हनि जी पंहिंजी आहे, ऐं सिंध हुकूमत सिंध जी लीडरशिप को बि आराम कोन कंदी, ऐं उहे सुजाॻ रहंदा राति ऐं ॾींहुं। उन्हनि खे इहा तात आहे त असांजो को वधीक मरीज़ न पैदा अचे, ऐं असांजी न हीअ कोरोना जेका आहे सा असांजे सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में पकिड़े घणी कोशिशि कई अथऊं। ऐं आउं सम्झां थो त अल्हम्दुलिल्लाह असांजे ॿियो के बि जेके असांजे हैदराबाद खां ॿाहिरि हिकिड़े हैदराबाद जो माण्हू आहे उहो हिकिड़ो थियो आहे, पर हैदराबाद खां ॿाहिरि का बि शइ कोन थी आहे। ॿियनि सुठी ॻाल्हि आहे, उपाउ बि वठणु खपनि, दुआ बि, ऐं माण्हू बि पंहिंजी तरफ़ां जंहिंखे ख़ुदा न ख़ास्ता आहे त उहो मेल मिलाप खां परते रहे। अव्हां इहो साईं मञी अथव त सिंध गवर्नमेंट इन सिलसिले में तमामु सख़्त उपाउ वरिता है। सही बिलाल साहब, एज ए नेशन उस पर हम बात कर रहे हैं कि जाहिर सी बात है कौमों पर मुश्किलात आती हैं, ये भी एक बड़ी वबा की सूरत में हम पर मुश्किल तो आई हुई है, सारी दुनिया पर आई हुई है। तो एज ए नेशन उस पर आज हम बात कर रहे हैं कि कैसे इस पर हम काबू पा सकते हैं। और जैसे बार बार टीवी चैनल्स पर एड भी चल रहे हैं कि लोगों को क्या करना चाहिए, वक्त की हुकूमत को क्या करना चाहिए, जैसे हम कह रहे हैं मीडिया को भी पॉजिटिव होना चाहिए, तो क्या कर सकते हैं हम? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम, शुक्रिया आपने मुझे मौका दिया। आपने बिल्कुल सही कहा कि ये हमारे ऊपर एक बहैसियत एक कौम एक आजमाइश की घड़ी है, और जब भी पाकिस्तान की कौम पे पाकिस्तानियों पे जब भी कोई ऐसी आफत आई है, चाहे वो ज़लज़ला हो या बारिशें हों, तूफ़ान हो, तो एक कौम हमेशा इकट्ठा हो गई है। इसमें पॉलिटिकल पॉइंट स्कोरिंग, सियासी फ़वाइद, पॉलिटिकल क्रिटिसिज्म नहीं होनी चाहिए, और प्रोविंशियल गवर्नमेंट और आपकी जो फेडरल गवर्नमेंट है उनको मिल के स्टेप्स करने चाहिए ताकि जो भी केसेस सामने हैं उनकी तहकीकात हो, उनका इलाज हो, और मेक श्योर किया जाए कि मज़ीद केसेस ना आए। अब जो कल जो 8 केसेस हुए हैं, जिससे बाद टोटल नंबर ऑफ़ केसेस 16 हो गए हैं, तो वो ऑलरेडी जो एक पहले जो पॉजिटिव केस था उनके साथ कांटेक्ट में थे और उनके पास एक ट्रैवल हिस्ट्री थी। वो पहले आ गए थे, फिर बाद में उनका टेस्ट हुआ, जब उनका हुआ तो पता चला कि वो पॉजिटिव है। लेकिन जिनका जो कल पॉजिटिव केसेस आए हैं वो सब की जो है बेहतरीन ट्रीटमेंट हो रही है, और उनके ऊपर एक नज़र भी रखी जा रही है, और वो आउट ऑफ डेंजर है। और पॉजिटिव बात यह है कि जो फर्स्ट केस था उसका टेस्ट जो है नेगेटिव आया, जिस मीन्स के मज़ीद नहीं फैल रहा। और मैं उम्मीद करता हूँ, अल्लाह से दुआ भी करता हूँ कि हमें इस आफत से बचाए, क्योंकि आप देखें जो एशियन कंट्रीज़ में बिलखुसूस जो चाइना में ये हुआ है, जहाँ से असल ये वबा फैली है, तो चाइना में बिज़नेस कंडीशंस, आपकी इकोनॉमिक कंडीशंस आप देख लें कि पूरा जो स्लो डाउन होता है। पाकिस्तान एक फ्रेजाइल इकनॉमी है, तो ये अगर खुदा न खास्ता ये फैल गया तो पाकिस्तान की भी इकोनॉमिक कंडीशंस पे अफेक्ट होगा। इस साथ साथ मैं ये भी कहूँगा कि मीडिया अपना पॉजिटिव रोल प्ले करे। जो पॉजिटिव न्यूज़ है वो आवाम तक पहुँचाएँ, उसमें जो अवेयरनेस का है, क्या एहतियात कर सकते हैं, क्या क्योर्स हैं, उस पर ज़्यादा फोकस करें, ना कि जो फेक न्यूज़ चल रही हैं। अनफॉर्चुनेटली हमारे व्हाट्सएप ग्रुप्स पे, सोशल मीडिया पे, ये और फेसबुक पे हर जगह अजीब और गरीब खबरें आती हैं, और ये फ़ौरन फेडरल गवर्नमेंट उसको फेक न्यूज़ अलर्ट करके उसको रद्द कर रही है। अजीब कॉन्स्पिरेसीज हो रही है कि सिंध हुकूमत शायद इसको छुपा रही है, नंबर्स शायद बहुत ज़्यादा है, ये चल रहा है कि ताकि PSL हो रहा है, ऐसी देखें, ये अगर ये ऐसी चीज़ है कि ये छुपती नहीं है। मुझे ये नहीं समझ में आता कि वो कौन से नॉन स्टेट एक्टर्स हैं कि वो इसमें भी कॉन्स्पिरेसी लाते हैं कि जहाँ एक इंसान की एक जान को ख़तरा है, उसमें भी वो अपनी रेटिंग या अपने आप की पॉपुलैरिटी के लिए ऐसी फेक न्यूज़ को स्प्रेड करते हैं, सर्कुलेट करते हैं और खौफ व हिरास फैलाते हैं।
अब बच्चों के एग्ज़ाम्स हो रहे हैं उनके अगले हफ्ते में, तो वो अनसर्टेन है कि क्या हमारे एग्ज़ाम्स होंगे कि नहीं होंगे। इतना ज़बरदस्त PSL इवेंट कराची में हुआ। कराची में हमेशा आपको पता है कि एक लॉ एंड ऑर्डर सिचुएशन का प्रॉब्लम होता था, और अब हम जो पहले होता था वॉर अगेंस्ट टेररिज्म में हम हमेशा साथ होते थे। तो इस बार हमारा जो स्लोगन है कि पाकिस्तान इज़ अ स्टेट ऑफ टूरिज्म, आप आए, पाकिस्तान इज़ अ सेफ सिटी फॉर एंटरटेनमेंट, फॉर स्पोर्ट्स, फॉर बिजनेस, फॉर कल्चर, जिस तरह आप देखेंगे नॉर्दर्न एरियाज में इस बार जो रिकॉर्ड टूरिज्म हुआ, तो ये जो पॉजिटिव इमेज जाना चाहिए इंटरनली और अब्रॉड भी, जो पाकिस्तान को फॉलो करते हैं, जिनका कीन इंटरेस्ट है पाकिस्तान में, तो एक पॉजिटिव इमेज आना चाहिए। मैं ये नहीं कहता कि जो हकायक हैं आप हकायक को छुपाएं, जो खबर है, जो सच्ची, रेलेवेंट और ऑथेंटिक खबर है, उसको आप ज़रूर बताएं, ताकि लोगों को अवेयरनेस भी है और लोग उससे अपने आप को क्योर भी करें, और जो सेंसिटिव इश्यूज़ हैं उससे लोग अपने आप को बचाएं भी, कि ताकि ये जो मर्ज है ये फैले नहीं, और जो भी एहतियाती जो चीज़ें करनी हैं वो आम आदमी इंडिविजुअल कैपेसिटी में वो उसको प्रैक्टिकली इम्प्लीमेंट करे। सही। तो जंहिं TV चैनल ते इहा ख़बर हली उनजी वेबसाइट ते ही प्रोग्राम करण खां अॻु में मूं ॾिठो पियो त उहा ख़बर इन पई आहे त अवामी इज्तिमा पर बैन पर गौर व फ़िक्र। अभी ये जो इजलास सिंध वॾे वज़ीर सदारत जेको इजलास थियो उनजी ज़ाहिर इजलास पुॼाणी ते पहुतो, उन खां पोइ जेका ख़बर आई आहे उन में कहिड़ो बि अवामी इज्तिमा ते बैन जी ख़बर कोन्हे। ऐं अञा त चयो पियो 16 तारीख़ अञा पोइ हिते आहे, 16 खां पोइ स्कूल खुलणा आहिनि। में बि रायगढ़ में जेको हिकिड़ो वॾो इज्तिमा थींदो आहे पंजाब में, उहो ऑलरेडी थिए पियो, त ज़ाहिर आहे उहो उन ते पिया ॻाल्हायूं त हर जेको बि शोबो आहे उन्हनि खे पंहिंजी ज़िम्मेवारी जो मुज़ाहिरो करणु खपे। त घटि में अहिड़ियूं शयूं मूं सवाल तव्हांखे अर्ज़ु कयो त अॼु आउं हुउसि CM हाउस में, इन क़िस्म जी का ॻाल्हि ई कान्हे, कंहिं सोच वीचारी में ई कोन्हे कि CM साहिबु अलर्ट आहे, सिंध गवर्नमेंट अलर्ट आहे। CM साहिबु साईं 24 कलाक हिन जी खोजना में आहे त किथे को केस न अची वञे, किथे को आहे त उन जी ख़बरचार लहिजे। ऐं सम्झो सिंध गवर्नमेंट हर तरह सां हिन खे कवर करण जी कोशिशि कई आहे त हिन बीमारी, हिन अफ़वाहनि खे, हिन खे जेका माण्हू जेको अफ़वाह, हिकिड़ो त सोशल मीडिया ते हिकिड़ो अजीब ग़रीब सिलसिलो शुरू करे छॾियो आहे, जंहिंखे जेको अचे थो हिकिड़ी त कंहिंखे का ख़बर बि कान्हे त कोरोना वायरस आहे छा, थींदो छा। तव्हां अॼु ॾिसो त चाइना में उहो घटिजी अची वियो, ऐं बतो अॼु सॼे ॾींहं में चवनि था त को 100 जे लॻभॻि केस थिया आहिनि, तमामु घटिजी वियो, हुन जो अंग घटिजी वियो। त चाइना में त ख़ैरु थी वियो आहे, कोशिशि थियो आहे, हुननि हर तरह सां कोशिशि करे पंहिंजो कंट्रोल कयो आहे चाइना। त हीअ एॾी ख़तरनाक बीमारी त कोन्हे जंहिंमें त माण्हू जो 24 कलाक मौत जो देव माण्हू जे सिर ते सवार आहे, मथां बीठो आहे, इन क़िस्म जी त ॻाल्हि पॉज़िटिव ख़बर आहे त पहिरियों केस जेको रिकवर बि थियो। इहा सिंध गवर्नमेंट एॾा एफर्ट वरिता, ऐं असां फेडरल गवर्नमेंट मां इहा उमेद पे कई, ऐं उहा हिकिड़े पेज ते हुअणु खपे। असांजी सिंध गवर्नमेंट सां फेडरल गवर्नमेंट जो ताउन मुसलसिल हुजणु खपे, ऐं कुझु उहो राब्ते में बि आहिनि, असांजूं ॻाल्हियूं हिक ॿिए सां थियनि थियूं, ऐं हिक ॿिए खे अवेयरनेस ॾियूं पिया, ख़बरचार ॾियूं पिया, हिक ॿिए सां ख़बरचार त थिए थी। पर ॻाल्हि इहा आहे त कोरोना वायरस जो रोज़ाना जो सॼी दुनिया में $20 बिलियन जो नुक़सानु आहे साईं। मईशत खे त बर्बादु करे छॾियो आहे हिन कोरोना वायरस जे। इहो सिर्फ़ु अफ़वाह ऐं ख़ौफ़ में सॼी दुनिया जो जेके सभु कारोबार आहे सो सम्झो त उहो मुअतल थी वियो, हलचल मुअतल थी वई, उॾामूं बि रहियूं, मुल्कनि जा मुआशी मसाला जेके आहिनि से टरिया थी विया। त इहे एॾियूं जेके हालतूं थियूं आहिनि हिन कोरोना जे सिलसिले में, त आउं सम्झां थो त सभिनी हुकूमतुनि गॾिजी 200 मुल्क हिन जो अची विया आहिनि हिन लपेट में। त आउं सम्झां थो त सिंध गवर्नमेंट साईं, असांजी सिंध गवर्नमेंट जो जेको निगाह आहे, असांजी जेका सुजागी आहे सिंध गवर्नमेंट जी, असांजो चीफ मिनिस्टर मुराद अली शाह हिन ते तमामु घणो तवजो ॾिए पियो, ऐं सिंध जे अवाम खे मुल्क ऐं पाकिस्तान में आउं सम्झां थो त असांजा जीअं इस्लामाबाद में जेके ॿ जेके केस आया हुआ इस्लामाबाद में, उन खां पोइ त वरी का उते ॻाल्हि कोन थी, पर वधि में वधि असांजो, छाकाणि त असांजो इंटरनेशनल एयरपोर्ट आहे कराचीअ में, जेके ॿाहिरि जूं परवाज़ूं जेके आहिनि वधि में वधि अचनि थियूं, त जेके परवाज़ूं अचनि थियूं त असांखे हिते एयरपोर्ट ते पंहिंजी जेका आहे अलर्ट आहे असांजो सॼो हेल्थ जो अमलो, ऐं उन में असां जेका आहे सा अवेयरनेस रखी है, ऐसी ॾियूं पिया, सुजागी ॾियूं पिया, ॿुधायूं पिया आवाम के, तो इन सां खौफ न खाएं। अच्छा सर, जैसे सर एयरपोर्ट का जिक्र, थोड़ा सा इसमें पॉजिटिव अंदाज में हम सवाल ये करें कि फिर वो जैसे बातें चली थी जब से चाइना में हुआ कि कोई भी बाहर से आएगा, किसी में थोड़ा सा भी शुबा हुआ तो 14 दिन हम उसको रखेंगे अंडर
हाँ करेंगे, तो किट्स वगैरह भी आएंगे, थर्मल स्कैनर भी होंगे। तो ये जो नए केस कराची में जाहिर हुआ, ये कह रहे हैं कि बाहर से ही आए, तो क्या वो प्रॉपर निज़ाम अब तक नहीं है या फिर क्या है सूरत है? या कहीं वैसे तो हम इस बात पर मुत्तफिक हैं, किसी भी वायरस को कोई बॉर्डर रोक नहीं सकता। देखिए ऐसा होता था अमेरिका, जो हमारे जो भी सिविल एविएशन कर रही है इकदाम के, एक स्कैनिंग सिस्टम आपके अराइवल्स पे, इंटरनेशनल जो फ्लाइट्स आती हैं उस पे नर्व्स में है। अच्छा, इसमें जो पेशेंट्स जो अभी आए थे वो ईरान के कह रहे हैं कि ईरान से ये वायरस आया है। अब वो पता नहीं वो ईरान से आया, अब ये नहीं कि जो मीडिया पे और जो रिपोर्ट्स आ रही हैं। अच्छा, इसमें ये था कि ये जो केसेस आए हैं वो शायद पहले पाकिस्तान ट्रैवल कर गए थे, तो इसमें कुछ जो थे वो बाद में आए थे। और मैं ये समझता हूँ कि मज़ीद स्कैनिंग होनी चाहिए और स्ट्रिक्ट मेजर्स लेने चाहिए सारे एयरपोर्ट्स पे, ताकि और कोई मज़ीद केसेस ना आए। अब आप देखें ना, जब वो चाइना में आया और वो स्टूडेंट्स फंसे हुए थे चाइना में, तो वो लोग है ना क्रिटिसाइज कर रहे थे कि इनको पाकिस्तान क्यों नहीं बुला। भाई बुला के क्या करेंगे? अब वो वहाँ पे आपने फेडरल गवर्नमेंट ने चाइनीज गवर्नमेंट के साथ मिल के प्रेस कॉन्फ्रेंस हुई, उनका ख्याल रखा, उनकी ट्रीटमेंट करी। देखें, इसका एक ही वाहिद इलाज है कि आप इनको आइसोलेट में कर दें, जो भी पेशेंट है 14 दिन तक के लिए, क्योंकि ये आपके हैंडशेक से भी फैलता है, आपकी कफ होता है उससे भी है ना फैलता है। तो इसका एक ही है कि आप उसको 14 दिन तक अंडर ऑब्जर्वेशन में रखें और इसकी फैलने से इसको रोकें। तो अगेन इस पर सियासत नहीं करनी चाहिए कि पता नहीं शायद फेडरल गवर्नमेंट इसमें नाकाम हो गई है। अब आपका जो बाय रोड भी आते हैं, बिल्कुल वो भी आपके दूसरे, आपके ईरान में भी आपका अफगानिस्तान में भी बहुत जा रहा है। तो ये तो देखें वायरस कुदरती चीज़ है, इसको आप मेरे हिसाब से तो आप नहीं रोक सकते। इसमें आप सिर्फ एहतियाती जो तदाबीर है वही कर सकते हैं और अल्लाह से दुआ कर सकते हैं कि अल्लाह हम पे रहम करे। चलो हम ब्रेक भी ले लेते हैं, ब्रेक के बाद कुछ और इश्यूज़ भी हैं, थोड़ा बहुत इस पर और मज़ीद हम बात करेंगे। नाज़रीन मुख्तसर ब्रेक कर चुका जी। नाज़रीन ब्रेक खां पोइ हिकु भेरो ॿीहर अव्हांखे भलीकार चऊं था ऐं कोरोना ते वाक़ई जेतिरो ॻाल्हाइजे उहो घटि आहे। असां उहो ई चऊं था त माण्हू पंहिंजो एहतियात कनि ऐं सफ़ाई सुथराई जो ख़्यालु कनि। ख़ुदा न ख़ास्ता जंहिंमें अहिड़े क़िस्म जो को सिम्टम आहे त उहो पाण खे हॉस्पिटल में वञी उनजी टेस्ट ज़रूरु कराए ऐं जेकॾहिं थिए थो त उहो पाण खे रजिस्टर भी कराए। जेकॾहिं गवर्नमेंट ते उनजी एक्सेस ना है तो पाण खे एक्सेस गवर्नमेंट ते उनखे हुजणु खपे ऐं पाण खे महदूद रखणु खपे त जीअं अव्हांजी फैमिली ऐं ई केस जेको आहे उहो ॿाहिरि न पिखिड़िजे। पर हाणे ॿिया बि खोड़ मामला आहिनि जंहिं ते असीं ॻाल्हि ॿोल ज़रूरु कंदासीं। सो बिलाल गफ़ार साहब खां मुख़्तसर पुछूं, पोइ अव्हां न बि अचूं था। बिलावल साहब जो पंजाब में सरगर्मियों भी हलन पियूं पॉलिटिकल, ऐं नवाज लीग के लंदन प्लान के हवाले से बातें चल रही थी। राना सनावला साहब ने जो अब हम ब्रेक पे बात कर रहे थे, उन्होंने कहा कि हाँ इससे हम तरदीद नहीं कर सकते कि इंटरनेशनल जो लॉबिंग होती है वो कर रहे हैं। तो पंजाब नवाज लीग की जो क़यादत है वो लॉबिंग कर रही है। जाहिर सी बात है पंजाब में पहले ये खबरें भी चली थी कि काफ लीग के साथ मिलकर कोई सूबाई हुकूमत की भी बातें चल रही हैं, या ओवरऑल इस सिस्टम के हवाले से। तो लंदन प्लान के हवाले से क्या इतलात हैं आपके लिए? कुछ पीटीआई के लिए कुछ हो रहा है? नसीर भाई, कभी लंदन प्लान बनता है, कभी इस्लामाबाद प्लान बनता है, कभी कोई प्लान बनता है। असल प्लानर तो अल्लाह ताला है, ठीक है ना। और पीएमएलएन से मेरी एक गुजारिश है कि पहले अपना हाउस जो है वो इन ऑर्डर कर दें। आज उनके कुछ 10-12 एमपीएस चीफ मिनिस्टर से ओपनली मिले और पंजाब में, और उन्होंने, और उसमें पीपल्स पार्टी के भी एमपीएस थे। अच्छा, ये कुछ 15-16 लोगों का एक ग्रुप गया है, वो जो भी है आपको पता है वहाँ से। तो पीपल्स पार्टी की है ही रिप्रेजेंटेशन बिल्कुल थोड़ी सी साहब लगे हुए हैं कि फॉल करने के लिए। सर वो आप ये देखें, पाकिस्तान पीपल्स पार्टी बनी थी पंजाब से, और अब जो है वो सूबा सिंध के कुछ चंद अजला की वो पार्टी रह गई है जो पीटीआई का मजाक उड़ाते थे, फिर भी सूबाई हुकूमत कर रहे हैं। सूबाई हुकूमत करते हैं, मानते हैं, तस्लीम कर रहे हैं ना कि हुकूमत है। अगर ये परफॉर्मेंस नहीं देंगे, 12 साल से तो इन्होंने परफॉर्मेंस दी नहीं, तो इनका वही हाल होगा जो दूसरी पार्टियों का हुआ। मैं समझता हूं फेडरल गवर्नमेंट से तो अच्छा मैं बात कर लूं ना, मैं नवाज शरीफ की बात कर तो ना करें, वो पहले अपना हाउस इन ऑर्डर लाएं और नवाज शरीफ वापस आए। नवाज शरीफ सर्टिफाइड मुजरिम है, उनको 4 हफ्ते की बेल मिली थी मेडिकल ग्राउंड्स पे, उन्होंने कोई इलाज नहीं कराया, वो वापस आए और अपनी जो इनकी जगह है वो जेल जाएं, क्योंकि वहीं पे उनका मुकद्दर है। शहबाज शरीफ साहब जो कोर्ट में हलफनामा दे के गए थे
कि मैं मेडिकल रिपोर्ट दूंगा, जो इन्फॉर्मेशन होगी मैं उस पर अपडेट दूंगा। वो जिस तरह नवाज शरीफ साहब और PMLN की लीडरशिप हमेशा मुकर जाती है, 2000 में भी मुकर गई थी। नहीं, वो 5-10 साल का मुआहदा नहीं था, 5 साल का मुआहदा था। मुआहदे के तहत गए हैं, मुआहदे के कोर्ट ने उनको इजाजत दी 8 हफ्ते की, 4 हफ्ते की, कि आप 4 हफ्ते में आ जाएं वापस इलाज करवाने के लिए। अभी तक इलाज कुछ नहीं हुआ। वो वहाँ पे होटलिंग कर रहे हैं, वो सैर और तफरी कर रहे हैं। तो आपने एक लंदन गवर्नमेंट को खत भी तो लिखा था, उसका क्या जी बना? बिल्कुल, उसका है ना, हमें जो पंजाब गवर्नमेंट ने जो मशावरत के बाद फेडरल गवर्नमेंट ने उनको लेटर लिखा है। और हम तो जो मेडिकल बोर्ड बना था, जो ये कहते हैं ये मेडिकल बोर्ड की रिकमेंडेशन पे नवाज शरीफ बाहर गए, तो मेडिकल बोर्ड कह रहा है कि आप जो इलाज करवाया है उसकी अपडेट दें, और जो आज की जो इनकी सूरत हाल है उसकी रिपोर्ट दें। वो आधी रिपोर्टें आती हैं। वो आपको भी पता है कि हर मीडिया पे हर 2 मिनट बाद नवाज शरीफ साहब के प्लेटलेट्स ऊपर नीचे हो रहे थे, कभी 2000 कभी 4000, जिसपे जितनी मुझे नॉलेज है उसमें आदमी जिंदा नहीं रहता। खान साहब को ग्राम आ गया और छोड़ दिया। नहीं, देखिए वो तो बयान चले ह्यूमैनिटी, इंसानियत की बेसिस पे उनको जाने दिया, क्योंकि उनके मेडिकल रिपोर्ट्स को जो रिकमेंडेशंस दी, और वो हलफनामा दे के कहते कि मैं वापस आऊंगा। साहिबा बोल रही है कि मीडिया का फिक्स मैच था वो मीडिया रिपोर्ट। मैं आपको कह रहा हूं ना, उन्होंने ये कोर्ट में लिख के गए कि जब है ना आपको हमें इंफॉर्मेशन चाहिए होगी हम वापस आएंगे, हम आपको इंफॉर्मेशन देंगे। क्यों शहबाज शरीफ वापस नहीं आते? सही। क्यों इसहाक डार साहब वो 4 साल से भागे हुए हैं? वो तो अपनी हुकूमत में ही भाग गए थे। तो ये सारे इनका PMLN की जो सारी जो लीडरशिप है ना वो एब्सकॉन्डर है। सही। तो साईं खां लंडन प्लान जो पुछोसीं, पर उन्होंने वरी हिकिड़ी ॿी ख़बर बि ॾिनी असांखे। तो बिलावल साहब शायदि पीपल्स पार्टी के पंजाब में फ़ाल पिया कनि, उन्हनि जो सरगर्मियूं कल्ह बि जेके उन्हनि जी ॻाल्हि ॿोल हुई नवाज़ लीग ते बि उहो तनक़ीद कनि पिया अॼुकल्ह ज़ाहिर। साईं त ॿुधाइनि पिया तव्हांजा कुझु जेके असेंबली जा मेंबर जेके बि आहिनि पंजाब में घटि तादाद, पर उहे बि PTI वारनि सां मिलनि पिया शायदि CM सां, ऐं इशारो इन तरफ़ पिया ॾियनि त में बि शायदि शमूलियत वग़ैरह कुझु अहिड़ो ठहे पियो था। आउं सम्झां थो त बिलाल साहब खे शायदि ग़लति फ़हमी आहे त शायदि हिननि जा मेंबर न असां ॾे हलिया अचनि, छाकाणि त हीअ पंहिंजी कारकर्दगी त ॾिसनि पिया। पंजाब में त हिननि जो चीफ मिनिस्टर जेको कमु करे पियो सो आउं सम्झां थो हिननि खां लिकल कोन हूंदो। तो उहो कंहिंजे इशारनि ते हले पियो, कंहिंजे चवण ते कमु करे पियो, हूअं ई उन मां सेटिस्फाई त केर बि कोन्हे। पर खान साहब आहे, खान साहब त चए थो हूंदो इहो ई हूंदो जेसिताईं मां आहियां। पोइ खान साहब जो शायदि हुन ते एतमाद आहे, पर माण्हुनि जो हुन ते एतमाद कोन्हे। इहा वॾी ॻाल्हि आहे। सो बिलावल साहब छाकाणि त पंजाब सां इश्क़ु आहे, पंजाब जे माण्हुनि जो पीपुल्स पार्टीअ सां। हुननि शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टे सां इश्क़ु कयो, हुननि मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा जी हमेशह दिलि खोले अजियां कई, ऐं पीपुल्स पार्टी रोशन ख़्याल ऐं तरक़ी छॾे विया ज़ाहिर से। हाणे जेकॾहिं एॾी वॾी पार्टी 7 MP हुजनि सिर्फ़ु हुते, त माना कुझु कोताहियूं थियूं हूंदियूं, पर आउं सम्झां थो त जेको असांजे चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहब हींअर पंजाब ते जेको पंहिंजो तवजो ॾिनी आहे, छा पई मिले मोट जेकॾहिं उन ते तमामु घणी मिले पई। ऐं तव्हां ॾिठो हूंदो त हू हर तबिक़े फ़िक्र सां, हर मकतब फ़िक्र जे माण्हू सां मिले पियो। हुन हारियुनि जी कॉन्फ्रेंस कई, हुन औरतुनि जी कॉन्फ्रेंस कई, हुन वकीलनि सां मिलियो, हुन कोशिशि कई त जेको बाशऊर ऐं जेके असांजा तरक़ी पसंदि माण्हू आहिनि ऐं जेके उन ख़्याल जा माण्हू आहिनि उन्हनि सां उन मेल मुलाक़ातूं पर जॾहिं बि असां ॻाल्हि कयूं PTI जेके दाने उहे चवंदा जॾहिं हुते PTI ऐं नवाज़ लीग जो ऑप्शन आहे त वाए पंजाब जा माण्हू पीपल्स पार्टी खे सपोर्ट कनि पंजाब में। साईं हुननि ॿिन्ही पार्टियुनि खे ॾिसी छॾियो। अच्छा। पीपुल्स पार्टी जेको भुट्टे शहीद जे ज़माने में ऐं बेनज़ीर साहिबा जे ज़माने में जेतिरी तरक़ी थी उहा कंहिंखां ॻुझी कोन्हे, पर हींअर त हू माण्हू सख़्तु परेशान आहिनि पंजाब जा। न उन्हनि खे फेडरल गवर्नमेंट का उमेद थी नज़र अचे, न सूबाई गवर्नमेंट का उन्हनि जे उमेदुनि ते पूरो लहे थी। त हाणे इहो जेको ख़िला आहे इन खे पुर करण लाइ पीपुल्स पार्टी पंहिंजो किरदारु अदा करे पई, ऐं चेयरमैन साहिबु सभिनी माण्हुनि सां राब्ते में आहे, ज़िले जा कन्वेंशन करे पियो, पार्टी जे वर्करनि सां मिले पियो, ऐं तव्हां ॾिठो हूंदो त हुननि हर मकतब फ़िक्र जे उम्मीद आहे त पीपल्स पार्टी वरी पंहिंजो जेको माज़ी हो उनजो जेका नेक्स्ट इलेक्शन ईंदी तव्हांखे उन में इंशाल्लाह सुठा नतीजा नज़र ईंदा। बिलावल साहब जे दौरे जा इलेक्शन टाइम पूरो कंदा PTI वारा। बिलाल साहब त चयो त हीउ साल जेको आहे 2020 इहो इलेक्शन जो साल आहे, पोइ विच में चयो पियो त मार्च बि थींदो, मार्च में ॿियो चयो, पर अहिड़ो कुझु थियो कोन। पर आउं सम्झां थो त 2.5 साल ही ॾाढी मुश्किल सां पूरो करे सघंदा, ऐं उन खां पोइ मिड टर्म इलेक्शन नज़र अचे पई सभिनी खे। सो इहो तव्हां यकीन रखो
त पीपुल्स पार्टी पंजाब में तव्हांखे हींअर नतीजा जेके ॾींदी सा ऐं हर कंहिंखे तजुर्बे में विझंदी ऐं ॾिसिजो वेही त पंजाब जो अवाम बिलावल भुट्टो ते एतमाद कंदो, छाकाणि त उहो शहीद राणी जो फर्ज़ंद आहे, उहो ज़ुल्फ़कार अली भुट्टे जो ॾोहिटो आहे ऐं इनशाअल्लाह उहो उन पंहिंजे नक्शे क़दम ते वॾड़नि जे ते हलंदो ऐं उहो माण्हुनि जी उमेदुनि ते पूरो लहंदो। पीपुल्स पार्टी हूअं बि तरक़ी पसंदि ऐं जेके माण्हू जेके पंजाब जो माण्हू हमेशह सुजाॻ रहियो आहे। तव्हां ॾिठो हूंदो त पंजाब में हमेशह जॾहिं बि को इनकलाबी सोच आई त पंजाब खां शुरू थी। पंजाब जो माण्हू तरक़ी पसंदि आहे, पंजाब खे तरक़ी पसंदि जी ऐं असांजी पीपुल्स पार्टी उन्हनि जे उन मिज़ाज ते पूरो लहंदी, छाकाणि त बिलावल साहब उन्हनि जे मिज़ाज मुताबिक़ ई पंहिंजी सियासत करे पियो। सही। सो बिलाल गफ्फार साहब अमा ॻाल्हाए पिया मुसलसल मुस्कुराइनि पिया, मां खां पूछा आपकी मुस्कुराहट की वजह ये है कि जो बोल रहे हैं मिड टर्म इलेक्शन होंगे पीपल्स पार्टी या कुछ और है, आप पूछिए वठो त खिलन पिया। मेरे बिलावल साहब है ना, मेरे सीनियर हैं और है ना मैं इनकी काफ़ी इज्जत भी करता हूँ, अच्छे इंसान है। लेकिन मैं ये कह रहे हैं कि हमारे चेयरमैन साहब पंजाब में बैठ के डेरा लगा के बैठ गए। वो आपको याद है दिसंबर में एक कंटेनर पे सब गए थे, तो वो PMLN की लीडरशिप ने एक्सेप्ट किया कि हम 100 आदमी भी नहीं निकाल सके। वो बिलावल साहब भी कंटेनर पे चढ़ गए, तकरीर करके चले गए। मौलाना साहब फजलुर मुझे मौलाना फके और कहा कि दिसंबर में शायद -1 हो रहा है। -1 तो नहीं हुआ, लेकिन कराची में टेम्परेचर -1 तक पहुंच गया, इतनी सर्दी थी कराची में। फिर दूसरा कि जब फजलुर रहमान साहब ने पीछे मुड़ के देखा तो ना बिलावल साहब, ना नवाज शरीफ साहब, ना उनकी कोई पार्टी की लीडरशिप, मायूस। उससे पहले बिलावल साहब ने एक ट्रेन मार्च किया जिसमें आपको पता है 2-2 हज़ार रुपये दे के लोगों को बुलाया गया और उसमें भी करप्शन हुई कि वो 200 रुपये दिए गए। ये तो मीडिया ने रिपोर्ट किया, मैं थोड़ी कर रहा हूँ। वो एक अजीज मेमन साहब का कत्ल हुआ है, उन्होंने भी यही उन्होंने न्यूज़ रिपोर्ट की थी ना, मैंने तो नहीं की। दूसरी बात, ये बात करते हैं परफॉर्मेंस की। 12 साल से इनकी हुकूमत है सिंध में, 92% लोगों के पास पीने का पानी नहीं है। 50 लाख से ज़्यादा बच्चे स्कूल से बाहर हैं। जो सेकेंडरी हाई स्कूल्स हैं बच्चियों में, उनकी पास टॉयलेट की फैसिलिटीज़ नहीं है। इसके अलावा आप देख लें हॉस्पिटल्स का क्या हाल है। 6 महीने से ज़्यादा गुजर गया, अभी तक दवाइयों की टेंडरिंग नहीं हुई। जो आपके कुत्ते काटने की दवाइयाँ मौजूद नहीं हैं। आप यहाँ पे जनरल हॉस्पिटल्स में चले जाएं जो गवर्नमेंट के, ना वहाँ दवाइयाँ मौजूद नहीं हैं। करप्शन, आप ऑडिट रिपोर्ट देख लें कि को क्या इरेगुलरिटीज हैं। ये लोग बोलते हैं। अच्छा मैं एक और बात बताऊं, वीट स्कैंडल हुआ, मैंने इनसे सवाल पूछा क्या वो आपकी बोरियां कहाँ गई जो आपके स्टॉक में पड़ी थी। जवाब मिलता है मिनिस्टर की तरफ से चूहे खा गए। कौन से चूहे खा गए? 2 टांगों वाले थे, 4 टांगों वाले चूहे थे। ये तो बताएं कि वो आपकी गंदम गायब हो गई। सही। अच्छा, वो फिर जो आपका जो बेनजीर इनकम सपोर्ट में जो पैसा है या जो ज़कात का पैसा है सिंध को, उसमें इरेगुलरिटीज 1.3 बिलियन रुपीस की इरेगुलरिटीज, मैं नहीं कहता, आपका ऑडिट जनरल रिपोर्ट है ये इनकॉम्पिटेंस की बात है। आप मुझे बताएं ना 12 साल में इन्होंने क्या। अच्छा हम आते हैं कराची की बात, तो पीपल्स पार्टी वाले कहते हैं हमें तो कराची वाले वोट ही नहीं देते, तो हम क्यों कराची में काम करें? ओनरशिप लेने के लिए काम तो चल रहे हैं, 3-4 फ्लाईओवर। मुझे 12 साल में बताएं ना कि सिंध हुकूमत ने क्या परफॉर्मेंस अभी 3-4 फ्लाईओवर का इन्होंने फ्लाईओवर और पासेस आप देखें, ये कभी कभी नहीं। 10 साल पहले जब NFC अवार्ड नहीं था तो इनका सिंध हुकूमत का कितना बजट था और आज कितना बजट है? उस वक्त 200 बिलियन का बजट होता था और आज 1200 अरब रुपए का बजट है, जिसमें से 350 अरब रुपए डेवलपमेंट एक्सपेंडिचर है। 10 साल का आप लगाते हैं 3500 अरब रुपए, आपको कहीं लगा हुआ नजर आता है सिंध हुकूमत में कि पूरे सिंध में 3500 अरब रुपए लगा वो? कहीं पैसा ही नहीं लगा। साईं को भी सुन लेते हैं। साईं ही जेको एतिरा इन्हनि त सवाल उथे रहिया पर परफॉर्मेंस जो पुछनि पिया बार त ऐं उहो ई इन्हनि जो शायदि इशारो ॾिना इहा परफॉर्मेंस पंजाब में ॾेखारे वोट वठंदा या ॻाल्हि ॿुधो, हिननि खे जेका पुराणियूं ॻाल्हियूं जेके हिननि खे इहो विरुद्ध थियूं पियूं आहिनि, उन खां ॿाहिरि त साईं वारा निकिरनि कोन था। साईं त हाणे तमामु सुठो माण्हू आहे, पर ॻाल्हि जेका करे थो सा फेराए घराए हमेशह तव्हां ॾिठो हूंदो त इहा ई ॻाल्हि थिए थी। हाणे रोज़ाना जो इहो विर्द आहे। तव्हां सिंध में सिहत जूं सहूलियतूं ॾिसो, तव्हां हींअर अस्पतालुनि जी सूरत हाल तव्हां ॾिसो, तव्हांखे हर हंधि तव्हांखे दवा नज़र ईंदी। हाणे
कुत्ते काटण जेके चए थो कुत्ते काटने की दवा नहीं मिलती, वो तो फीडरल गवर्नमेंट खे ॾियणी हुई, असांखे दवा न पे मिली। हाणे जॾहिं दवाऊं उहे असांखे मिलियूं आहिनि त असांजे सिंध जे हर इस्पताल में तव्हांखे, हर ज़िले में तव्हांखे दवाऊं मौजूदु मिलंदियूं। ऐं तव्हांजो NICVD हॉस्पिटल्स जिते चेस्ट पेन जूं जेके असांजूं हॉस्पिटल्स आहिनि उहे केतिरो कमु पियूं कनि। तव्हां ॿुधायो कॾहिं को इन क़िस्म जी सूरत हाल तव्हांखे किथे नज़र आई? तव्हां थरपारकर में वञो, तव्हां थर में जेको कमु थियो आहे असांजो, तव्हां थरपारकर खे तव्हां ॾिसंदो तव्हांखे यूरोप नज़र ईंदो। तव्हां वञो ॾिसो, थरकोल वाली एरिया की एरिया में तो आप जाके तो देखें, कभी आप जाएं तो सही साईं। बाकी सूरत हाल है, रोड रास्ता केड़ी शय है साईं, प्राइवेट सेक्टर की इन्वॉल्वमेंट है। अरे तो साईं तो देखे ना, उसमें तो सिंध गवर्नमेंट ने तो वो सारा अब देखा है ना, शेयर किया ना उन्होंने, तो इससे पहले भी हुकूमतें थी ना साईं। त सिंध में तव्हां रोड रस्ता तव्हां ॾिसो, कॾहिं तव्हांखे रोड रस्ता ॿियूं गवर्नमेंटूं 30 साल ॿिया गवर्नमेंट हुआ, असांखे त 10 साल थिया न, पर जिन 40 साल गवर्नमेंट 50 साल हिते कई आहे, उन्हनि कहिड़ा तीर हयां हिते वेही ऐं जेको कमु कयो। रोड रस्तो तव्हांखे बि त ॿाहिराड़ियुनि जे ज़िलनि में तव्हां असां वटि अचो था, तव्हां ॾिठो हूंदो असांजे ज़िले सागड़ जी त इहा सूरत हाल जो गोॾे जेॾा खॾा हूंदा असीं हली बि कोन सघंदा हुआसीं। असांखे ॻोठ पहुचण लाइ मीरपुर खां 1.5 कलाक लॻंदा, हाणे तव्हां 45 मिंटनि में तव्हां मीरपुर खां सागड़ जो ज़िक्र कयो त मूंखे उमरकोट यादि पियो अचे। साईं अली मर्दां शायदि तक सीट खाली थी आहे, उते GDA वारा शायदि PTI भी सपोर्ट करे पई, उन्हनि खे छा सूरत हाल उन तक ते? उमरकोट के इलेक्शन की बात करते हैं, लाड़काने का बाई इलेक्शन ये हार गए, अपने घर की सीट हार गए, जहां से ना वो अभी आप उम्मीद है कि शायद उमरकोट भी ऐसी सूरत हाल बनेगी। बिल्कुल अपसेट हो सकते हैं। ये ख्वाब मत देखिए आप, क्यों नहीं? आपने लाड़काना में पूरी मशीनरी के साथ सारे मिनिस्टर्स, वो तो बाय इलेक्शन डिजाइन करके कैंपेन में गए, वो हमने गई ना, फिर भी लाड़काना का इलेक्शन हारे ना, इलेक्शन मौसम आबादी जीता ना। हार और जीत वक्त की बात है, आप छोड़ें। और फिर जब ये हारते हैं तो कहते हैं रिगिंग हो गई, जीत गई तो बोलते हमारा इलेक्शन सही हुआ। तो आपको जहां भी लोग आपके थे वहां आपने अपना कमाल दिखाया। बाकी बात जो है वो उमरकोट में सही माण्हू पीपुल्स पार्टी से मोहब्बत कन था, हिननि खे ख़्वाबनि। ऐं सम्झां थो त अरबाब साहब 20,000 खां मथे 15,000 खां मथे तो वोट बि कोन खणी सघनि, जेके 15,000 ताईं वोट खणी वियो त तमामु वॾी ॻाल्हि। ऐं GDA समेत थो चवां, जेकॾहिं 15,000 वोट बि खणी वियो त इहा तमामु वॾी कामयाबी थींदी हुनजी। पर उहो पीपुल्स पार्टी जो हल्को आहे, पीपुल्स पार्टी उते कमु कयो आहे। तव्हां ॾिसो त उमरकोट में तव्हां वञी ॾिसो, उमरकोट ज़िले जा तव्हां रोड रस्ता, इस्पतालूं, स्कूल तव्हां ॾिसो कहिड़ी कमी थी आहे। साईं हाणे कराची रहे थो, उनखे असांजे ज़िलनि जी ख़बर कोन्हे त सिंध जे ॿियनि ज़िलनि में छा पियो थिए। मूंसां साईं हले गॾु, ऐं वरी सागड़ ज़िलो थो ॾेखारियांसि, पंहिंजो इलाइक़ो थो ॾेखारियांसि। बाक़ी हाणे पुराणनि अंगनि अखरनि ते पिया ही ॻाल्हियूं कंदा त उन ते त सही कोन थींदो। पीपुल्स पार्टी जेकॾहिं अवाम जे मर्ज़ी, अवाम जे ख़्वाबनि जी तबीर न हुजे त पीपुल्स पार्टी खटे कीअं, माण्हू वोट कीअं ॾीन। ऐं जेकॾहिं हींअर बि असां वटि 100 सीटूं आहिनि साईं, असां सेंचुरी पूरी कई आहे, त माण्हू मोहबत था कनि पीपुल्स पार्टी सां। पीपुल्स पार्टी सिंध जे अवाम जी ख़िदमत कई आहे, ऐं सिंध ख़िदमत में सभिनी खां अॻियां आहे। चलो टाइम भी असांजो पूरो, दावत आपको अच्छी दे रहे हैं सरफराज साहब, खिप्रो, सांगड़, अगर कुछ घूमना चाहें तो मैं सरफराज साहब को बता देता हूँ कि मैं हैदराबाद गया हूँ, मैं जामशोरो गया हूँ, LIR गया हूँ, मैं मीरपुर खास गया हूँ, मैं बदीन गया हूँ, मैं तमाम डिस्ट्रिक्ट्स में गया हूँ। और मैं आपको बताऊँ वहाँ के जो इंफ्रास्ट्रक्चर तबाह हाल, हॉस्पिटल्स में दवाइयाँ मौजूद नहीं। मुझे हॉस्पिटल्स के अमला कहता है कि हमें आप फेडरल गवर्नमेंट हमारा हेल्प करे, ना दवाइयाँ हैं। वहाँ के आप स्कूल्स देख ले कि स्कूल में फर्नीचर नहीं है। और अभी आपने देखा होगा ये सिंध सरकार ने, साइंस सरकार ने जो एक टेबल फर्नीचर का ऑर्डर दिया, मेरे ख्याल में मुल्क की तारीख का सबसे महंगी टेबल, एक टेबल पता नहीं वो सोने की टेबल की क्या की 21,000 रुपए की एक टेबल कुर्सी पड़ी है। मैं तो नहीं कहता ये आई है, सही बातें हैं सही, नहीं ये तो बातें हैं, ये बातें नहीं है, ये पैसे ये तो बातें इसको हलियो प्रेस केकड़ी जलाई शायद अब ये हलियो जे ही कोरोना वारो जेको हले पियो ना जी। अब आप देखिए, मैं आपको एक और चीज प्रेडिक्ट कर रहा हूं कि अगले हफ्ते से 9वीं और 10वीं जमात के इम्तिहान शुरू हो रहे हैं। मैं सिंध हुकूमत से रिक्वेस्ट करता हूं कि वो भरपूर इंतजामात करें, लेकिन वही पिछले साल की तरह वही है ना ओपन कैमरा में चीटिंग हो रही होगी, और वही है ना पेपर लीक हो रहे होंगे, क्योंकि इसमें भी आपकी हुकूमत जिम्मेदार है कि जब पेपर लीक हो देखा सीएम ने बड़े इंतजाम, आप देख लीजिएगा ना, आप मुझे बुला लीजिएगा, आप मुझे खुद बुला लीजिएगा, होता है हम देखेगा आपको इंशाल्लाह। चलो आपको बहुत बड़ी। अच्छा मैं आपको एक और बताऊं, जब हम असेंबली में इनके मिनिस्टर से सवाल पूछते हैं तो कहते हैं वो पिछला मिनिस्टर था, मैं तो अभी नया हूं, अब हम ये करेंगे, अब हो जाएगा।
आप हैदराबाद की बात कर रहे थे ना बिलाल साहब, आप हैदराबाद की सिविल हॉस्पिटल चल के अभी देखें, अगर आपको वो यूरोप नजर ना आए तो मैं आपका गुनाहगार नहीं। आप इस बात को इत्मीनान क्यों नहीं करते? मेरी बात पे आपको इत्मीनान होना चाहिए। चलो, कि सिंध गवर्नमेंट काम कर रही है, सिंध गवर्नमेंट लोगों के लिए काम कर रही है। सरफराज साहब, ईंदड़ ॾींहनि में पाण वरी इन ते ज़रूरु ॻाल्हाईंदासीं। अव्हांखे ज़िम्मेदारी साईं खे बि ऑफर तो सुठी आहे, पाण अव्हां सां गॾु आहे न। सो बिलाल गफ़ार साहब, आपका भी ज़रूरु, अव्हांजी बि वॾा तमामु घणी महिरबानी। असांजे टाइम जो बि जेको आहे प्रोग्राम जो टाइम पहुचे पियो पुॼाणी ते, ऐं ज़रूरु जन आख़िर में ज़ाहिर कोरोना ते असां घणो ॻाल्हायोसीं। मैट्रिक जे इम्तिहाननि जे हवाले सां चयो त लास्ट ईयर CM साहब ॾाढा इंतज़ाम वरिता, बयान ॾिना, ऐं जेतिरो इन शइ खे रोकिजे, वालदेन बि उन में पंहिंजो किरदारु अदा कनि, टीचर बि, ख़ुदि शागिर्द बि, छाकाणि हिन में को फ्यूचर कोन्हे। जेकॾहिं कापी करे सुठे नंबरनि सां पास बि थियो था त ईंदड़ ॾींहनि में जॾहिं अव्हां जॉब वग़ैरह जे लाइ वेंदा त उहे अव्हांखे ज़रूरु मसइला थींदा। हुकूमत पंहिंजा क़दम खणणु खपनि ऐं सभिनी खे पंहिंजी ज़िम्मेदारी जो मुज़ाहिरो करणु खपे। असांखे ॾींदा इजाज़त, एल निगहबान।